प्रेज द लॉर्ड. बापाचे, पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नवी आमेन. सर्गचरणीय उल्हास पाव हालेलुया, किताचा खातो अंक वजले हालेलुया, तो आपण सांगितल्या बरी जीवन चला हालेलुया, आम्हापासून देवाला की माग हालेलुया, संतोषाने उल्हास पाव कार्मरिये हालेलुया, किताक समी परस पुनर्जीवन चला हालेलुया. प्रार्थया ए देवा तुझ्या पुता आमच्या समयांची सुख्रिस्तच्या पुनर्जीवनपणावर संसार संतोषता तुवें दया केली त्याच्यामुळे अंकार मरियमरी पाठ ससनाच्या जेणी असो संत समकाला भाषे कर्मण आम्ही मागता त्याच क्रिस्ताक आमच्या सम्या मरी पाठ आमेन. महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक जशा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा देवा पडव्या गेल्या तुझ्या सर्गींच्या सर्गींचे दयन म्हाका दिला तुझी आता बेन मोठूच मोतूच वडाय म्हाका राख राखाने सांभाळ सले आमे आमेन. ससनाचो विषय दितांका इसुम्या आणि निरंतर प्रकाश तांचे प्रबंधिक समाधानाचे आत्म्या विषय घेऊन दे आमेन. आमेन. सत्पंता देवाक सर पदवेदार बाप्पा सर्गानी संसाराच्या रचणाऱ्या आणि जेसू ख्रिस्ताक तुझ्या एकल्यास आमच्या सम्या जो तो पवित्र आत्म्यावर बेगरवे संबोलो अवकार मरियता जन्मालो ऊस पेलते खाल ताणे कस असले ताका कुसार चढलं तो मेलो आणि ताखानी केपिलो तो मेल्ल्यामध्ये देवलो दुसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो परतून जीवन जालो सरगार चढलो सर पदवेदार देवा बाप्पाच्या उजव्यात बसला थंय तां शिव्यांनी मेल्ल्यांची सभे करून येतालो सत्मानता पवित्र कथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकांचे बक्षाणे कुडीचे जीवनपण ससनाचे जिवीत आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येव तुझी खुशी सरगार जाता तशीच संसारान जाव नेमान बरी कृपेन बरले समी तुझे सांगता श्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेस नमान बरी कृपेन बरले समी तुझे सांगता श्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेस भगवान मरिया देवाच्या महिमा बाप्पा विनंती कर आता नेमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरी कृपेन बरले समी तुझे सांगता श्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेस भगवान मरिया देवाच्या महिमा बाप्पा विनंती कर आता नेमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. एक गडीभर डोळे आमचे दंप्या ह्या सकाळीच्या पुढे सम्याच्या मुखार आम्ही आज असाव एक वर्तो नवो दीस त्या सम्यान आमच्या जिवितान परत पळोवचे भाग आमकां फाव केला त्या सम्याक आमी अर्गां दिवया. आज कीर्तन 20 आणि 7 मूळ 4 सांगता सर्वेस्परा लगी हांव एकच मागता तेन्स हांव आत्रेकता सगळ्या म्हज्या जिवितांत सर्वेस्पराच्या घरांत रावो सर्वेस्पराचे सबाय पळोवंक आणि त्याच्या मंदिरांत नियाळ करूंक. वय आज आमी हो दीस सुरू करता आसतना सोम्या कडेन कितें मागोवंक म्हण आमी आशेवन आसा आमी मागया आज सगळ्या ह्या हप्तो चलन व्हरोन सोमी आमकां घटाय दिवन दी. हर एका वेळा त्या सोम्याचे वडवीक आमी उसारूंक त्या सोम्यान केल्लें बरेंपण नियाळूंक त्या सोम्याची
सोबाय सगळ्यांक सांगूंक तो सोमी आमकां फावो करून दे. जेतना उठता, जेतना बसता, जेतना आमी खंयचेय काम करता, त्या सोमयाच्या नांवान, त्या सोमयाचे नांव हर एका काळार, हर एका वेळा आमच्या त्या तोंडार तावन ताची स्तुती करूंक आमकां फावो करून दे म्हूण त्या सोमया कडेन आमी मागया. आज सोमी आमच्या जिवितांत उरती आजापां करते आसा. उरते आजाप ताणें येतळूस आमच्या जिवितांत केला. आमकां एक सुशेग न्हीद दिवन आज परत एक नवो दीस पळोवचे बाब त्या सोमयान आमकां फावो केला. सबार जाणां जावंक पुरो कालच्या राती सबार सपनां घेवन आज हांव तें करता, आज म्हाका हें करूंक आसा, आज म्हाका हांगा वचूंक आसा म्हणून चिंतून कालच्या राती ती न्हिदोंक गेल्लीं जावंक पुरो. पूण तांच्या जिवितांत आज हो दीस पळोवचे बाब फावो जावंक ना. पूण तुमी दयाळ आमचेर काकूळ दाखोवन ताणें आमकां परत आयचो एक नवो दीस, ह्या शेनवाराचो दीस ताणें आमकां आज फावो केला. आनी आमकां ह्या सकाळी फुडें ह्या मॉर्निंग मन्ना मागण्याक ऑनलायनीर इतल्या लोकांक ताणें आज आमकां आयती केल्या. आमी बागी जावन आसा, त्या देव विश्वासी जावन आसा. ताच्या विश्वासपणान ताणें आमकां आज एकठायला, आमकां सांगाता हाडल्यात आज ताणें. सोमयान आमकां सबार उपकार केल्यात. सोमी आमच्या जिवितांत आनीक उपकार करते आसा. एक घडीभर उडास आमी काडया. कसल्या कसल्या कश्टांत आमी आसल्या, पूण आज ह्या सकाळी फुडें उठोवन ह्या मागण्याक बसता आसतना एक शांत, एक बरो फील आमच्या मदें येते आसा. सोमी आमच्या मदें काम करते आसा. सोमी आमच्या जिवितांत आजापां वयर आजापां करते आसा म्हणलें एक अनुभव आमकां जाते आसा. एक घडीभर दोळे आमचे धांपून ते सोमयाची सोबाय आमी वर्णिया. कितलें बरें न्ही गे सोमया सांगाताच आमी रावचें, सोमयाकच चिडकोन रावचें. आमच्या जिवितांत जावंक पुरो कश्ट येतात, जावंक पुरो सुखाचें जिवीत आमी जियोन आसा. सांगाता सोमयाक जेतना आमच्या जिवितांत आमी खाण घेवन आमी चलता आसतना आमचें जिवीत नीज जावन तें भोव सुंदर रितीन सोमी थंय सुरगार येतलो. सोमयान आमच्या जिवितांत सबार आजापां केल्यात, सबार आजापां करते आसा. एक घडीभर उडास आमी काडया. सोमयान आमच्या जिवितांत केल्ली आसर्या, सोमयान आमच्या जिवितांत केल्ली आजापां, जावंक पुरो आमच्या कुटुंबाच्या ताणें वतल्यान सबार आमच्या भुरग्यां बाळांक ताणें बरें शिकोवंक बरी मोद दिला. जावंक पुरो आमी खंयच्याय पिड्यांत आसल्या त्या पिड्यांत ताणें आमकां काडन परत बरी भलायकी ताणें आमकां दिल्या. जें कितें आमी आशिल्ल्या जिवितांत ताचे की वर्त्या मापान त्या सोमयान आमच्या जिवितांत दिला. तर सोमयान आमच्या जिवितांत केल्ल्या हर एका उपकाराक त्या सोमयाच्यो आमी स्तुती करया. आमचे मायक आमी अनम्यूट करया आनी व्हडा ताळ्यान त्या सोमयाची 2 मिनटां आमी स्तुती करून ताची आमी अर्गां दिवया. हालेलुया, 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 हालेलुया. अर्गां तुका सोमया जेसू, होगलाप तुका सोमया जेसू, महिमा तुका सोमया जेसू, मान तुका सोमया जेसू, आराधन तुका सोमया जेसू. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया, हालेलुया. जेसू बोमगळा सोमया जेसू, ह्या इतल्या वर्सांनी लोकांक सोमया जेसू, ह्या सकाळी फुडें सोमया जेसू, ह्या मॉर्निंग मन्ना मागण्याक तूं आयतें केलां सोमया जेसू. आमच्या जिवितांत सोमया जेसू तूं वरत्या वयर वरती कामां करते आसाय सोमया जेसू, अद्भुतां करते आसाय सोमया जेसू. आमच्या जिवितांत सबार फावटी आमी कितें अडखळी आसात म्हूण चिंतलां सोमया जेसू, जायना म्हूण चिंतलां, पूण ते हर एक सोमया जेसू तुवें तुज्या त्या नांवान सोमया जेसू हर एक तुवें पंथाक पावयलाय सोमया जेसू. तूं जावन आसाय विश्वासी सोमया जेसू, तूं जावन आसाय वर्त सोमया जेसू. जेतना आमी तुजें नांव उसारता, जेतना आमी तुजी स्तुती करता सोमया जेसू, तूं तुजी काम आमच्या जिवितांत करताय सोमया जेसू. हालेलुया. ह्या तुज्या वर्त्या देण्या खातीर सोमया जेसू आमी तुका अर्गां दिता सोमया जेसू. आज ह्या लायनीर सोमया जेसू सबार जाणां भाऊ भयणी आसात सोमया जेसू, जावंक पुरो तांकां आज तांचे जल्माचो दीस आचरचें बाब तुवें फावो केलाय सोमया जेसू. सबार जाणांक आपल्या काजारी जिविताचें सांगातपण आशेवचे बाब तुवें फावो केलाय सोमया जेसू. त्या हर एका तुज्या देण्या खातीर सोमया जेसू आमी तुका काळज सांगता अर्गां दिता सोमया जेसू. आमच्या जिवितांत आनी मुखारी तूं आजापां करतलय, आजापाच्या वयर आजापां कर आमचें जिवीत सुरगार येतलय म्हण आमी पातयेणी दवरून तुजे लागीं मागता सोमया जेसू. हालेलुया, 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah.
Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus, hallelujah, hallelujah, la, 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 la. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Jesu, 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 Jesu. या पहिल्या काळात आम्ही भेटून देऊया आमच्या कुटुंबाची वेळ, आमच्या कुटुंबाचे आज आशीर्वाद आम्ही मागून घेऊया. प्रत्येक जण आमच्या कुटुंबाच्या हर एका सणाक सौम्यासो आशीर्वाद आम्ही मागया. लहानातावन वडा म्हण असत सांग पुरो प्रायस्त आवय बापूय आमच्या कुटुंबात असत. एकसुरीन ती आसा सांग पुरो तांच्या लागीं आज भुरगीं नासतना तांकां एकसुरपण भक्ती आसा. सबार जाण आवय बापूयक आज आश्रमांनी आसा जावंक पुरो. हर एकल्यांच्या त्या सौम्यासो आशीर्वाद आम्ही मागून घेऊया. आमची भुरगीं आज आशीर्वादीत जावं दे. जावंक पुरो ती खंयच्याय शेतांत आज वावूर करनासत, खंयच्याय शिकपान ती शिकून आसा जावंक पुरो. हर एक कडेन सौम्यासो आशीर्वाद त्या भुरग्यांचेर देवून येवं दे म्हणून मागया. सोमी हर एक आमच्या भुरग्यांक हर एका वेळार राखून दे आनी सांबाळून दे. जावंक पुरो आमी काम करचो जागो त्या काम करच्या जाग्याचेर सौम्याचे आशीर्वाद आमी आज मागून घेवया. जे कोणे आमच्या कडेन मागोंक सांगला त्या हर एकाचेर सौम्याचो आशीर्वाद आमी मागया. आमी काम करच्या कंपनीचेर आमी आज खंयसर वेता, आमी पळण करचो जागो जावंक पुरो आमी खंय उदकांत वाऱ्यांत उदच्यान खंयसर आमी चलता हर एक कडेन सौम्याचो आशीर्वाद आज देवून येवं दे म्हणून मागून हर एकल्यांचेर सौम्याचो आशीर्वाद मागून हे देवाचे उतर आमी 3 फावटी रिपीट करया. Psalm 29:11 सर्वेस पोर आपले परचेक सकत दितलो, सर्वेस पोर आपल्या परचेचेर शांतीचो आशीर्वाद घालतलो. Psalm 29:11 सर्वेस पोर आपल्या परचेक सकत दितलो, सर्वेस पोर आपल्या परचेचेर शांतीचो आशीर्वाद घालतलो. Psalm 29:11 सर्वेस पोर आपल्या सकत दितलो, सर्वेस पोर आपल्या परचेचेर शांतीचो आशीर्वाद घालतलो. नमान बरिये कृपेन बरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवान मरिये देवाच्या माये मोठ्यान खातीर विनंती कर आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान बरिये कृपेन बरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजो. भगवान मरिये देवाच्या माये मोठ्यान खातीर विनंती कर आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. या दुसऱ्या काळात आम्ही भेटून दिव्या आज आमचे प्रॉब्लेम्स, आज आम्ही विविध रीतीच्या प्रॉब्लेमार सांभाळला जावंक पुरो. प्रत्येक तरान आम्ही मागया आज काम नसताना कामाच्या सुज्ञेराच्या हर एक आमच्या भाव भयणीक सबार जणांनी आमच्याकडे त्यांची नावां दिल्यात. मागा म्हाका काम ना, सुमार तेंपां तावन कामाच्या सुज्ञेर आसा म्हणून त्या हर एकल्यांची नावां ह्या वेळार सुमयाच्या मुखार आमी हाडया. तांकां एक सुमी बरें काम फावो करून दी म्हणून मागया. सबार जणांक कामाकडे दोशी सस्ते आसात. जावंक पुरो सांबाळ दिनान सांबाळ होल्ड केला जावंक पुरो, ओव्हर टाइम दिनान एक्स्ट्रा काम करता जावंक पुरो. हर एकल्यांक सुमयाच्या पांयां तळा आमी हाडया. आज सबार जणांक पोट पिर्याद मार केस जाल्या, तांच्याकडे आज विजा ना, सिव्हिल आयडी ना, भायर भितर वचोंक जायना. सबार तेंपां तावन ती आपल्या कुटुंबादारांक मेळोंक जायनासतना हांगाच स्टक जाल्या जावंक पुरो. आज जावंक पुरो कोणेय तांचेर पोट फिर्याद मान केस जाल्या. आज देवाचें उतर असं म्हणटा तुझे विरोध वापरून केल्ले चलन्स हातीर सपोर्ट जावचें ना म्हणून. आज कित्याक खंयच्याय तांणी इंटेन्शनार ती केस घाल्या जावंक पुरो आनी तांकां आज फसयला जावंक पुरो. पूण आज आमच्या खातीर जुजतो आमचो सोमी आज आमच्या मुखार आसा. आमच्या हर एका कश्टांत आमचो सोमी आमकां आज बोल दिवन आसा. आनी तुझे उतर म्हणटा कीर्तन 37:7 सर्वेस्परा मुखार शांत राव आनी ताचेर भरवसो दवर म्हणून. वय आज आमी सर्वेस्परा मुखार शांत रावन ताचेर भरवसो दवरतना खंडीत सर्वेस्पर आमच्या मुखार येवन तो झुजोन आमचे कितें अडकळी आसात की जे कितें पर्वत आमच्या मुखार आसात की ते हा सकट तो काळन आज समाताल करतलो. हर एकल्यांक समर्पण दिवया. आज जावंक पुरो सिव्हिल आयडीचे इश्यू आसा, सबार जाणांक रेसिडेन्स एड्रेस चेंज इश्यू आसात. हर एक जे कितें समस्या आमच्या मुखार आज आसात ते सुमयाच्या पांयां तळा आमी समर्पण दिवया. ह्या वेळार सुमी आपलें काम करते आसा. सुमी ताचें काम करण त्या हर एका प्रॉब्लेम्स आसल्या भाव भयणीक तो भायर हाडटलो. जेलान सबार जाणां कितलेशे दिसान तावन आसात. जावंक पुरो तांचे तावन कितें सूख जावं ना, कोणेय तांचे वयर फोट फिर्याद मारून तांकां आज जेलांत घालून जावंक पुरो आनी तांचे खातीर आज झुजचो कोणूच ना जावंक पुरो. पूण सुमया तूं ह्या भाव भयणी खातीर आज झुजोन न्याय नीत कर दितालो म्हणपाक घेवन हे देवाचें उतर आमी 3 फावटी रिपीट करया. Isaiah 54:17 तुझे विरोध वापरून केल्ले चलन्सां खातीर सपोर्ट जावचें ना, तुका गुन्यांवकार करता आनी हर एक परफिरी म्हूण तूं करतली.
Isaiah Isaiah 54:17 54:17 तुझे विरोध वापरून केले इसलन सारे सपोर्ट जाऊचे ना तुका गुन्हावकार करतात तुका हर एक किती म्हणून रुजू करतले Isaiah Isaiah 54:17 54:17 तुझे विरोध वापरून केले चिंता सपोर्ट जाऊचे ना जमचे ना तुका तुका गुन्हावकार गुन्हावकार करतात करतात हर एक म्हणून रुजू करतले नमान प्रिय करपेन बरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेज भगवंती मरिये देवाचे मी आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा आमेन. रामे ह्या कणांत आम्ही भेटून दिव्या सर आमच्या भुरग्यांक युवा किंवा ते आज सबार सण आमची भुरगीं वायट सवयक बली जाल्यान ती आज एका बंदड्यान सांपडल्यान जावंक पुरो हरी एका आमच्या भुरग्यांक सोमयाच्या हातात आमी समर्पण दिवन मागया भुरगीं जावन आसा देवान दिल्ले आमकां एक वर्तें देणे आणि आज ती आपल्या आवय बापायचे उत्तर आयकनासतना वायट वाट तर नासा जावंक पुरो असल्या भुरग्यांक आमी समर्पण दिवया सोमी आज खंडीत जावन तांकां ती खंयच्या आज बंदकड्यान सांपडल्यान थंय तावन आज भायर काडटलो आणि भायर काडून एक दीस खंडीत जावन ती देवाच्या नावाची स्तुती करूंक तो सोमी फोव करतलो म्हणून आमच्या भुरग्यांक सोमयाच्या हातांत आमी आज समर्पण दिवया आज प्रत्येक आमी आमच्या भुरग्यांक कुवेटांत कुमगाराचो सक्रामेंत घेवच्या आणि क्रिसमसाचो सक्रामेंत घेवच्या हर एका भुरग्यांक आमी आज समर्पण दिवया त्या सक्रामेंताचो महत्व कितें म्हण ताणें समजून जे तो सक्रामेंत खाण घेत असतना बऱ्या मनान आणि बरी तयारी करून त्या भुरग्यांक सोमयाच्या हातांत आमी समर्पण दिवया जे कितें प्रेयर्सान तांकां शिकोवंक आसा ती शिकिल्लें उडास दवर बऱ्या तरान तांणी त्या सक्रामेंताक तयारी करूंक जाय आसली सर कृपा सोमी तांकां फोव करून दी म्हणून मागया तशेंच आमची भुरगीं साबार जाणां शिकपाक भायल्या गांवाक ट्राय करनासात आणि साबार जाणां भायल्या गांवच्या शिकपाच्या विजा खातीर राखून आसात जे कितें ती आशेल्यान की जे कितें शिकोवंक ती मुखार वेते आसात की ते शिकपाक तांकां जाय आसले हर एक विजा तांकां सोमी फोव करून दी आणि ताचो बेस कोणसो बेस तांकां विसरूंक जाय म्हणलें बऱ्या तरान तांकां निर्धार करूंक तो पवित्र आत्मा तांकां गायड करून दी म्हणून मागया साबार जाणांची आमची भुरगीं आमच्या संगातान आसतना भायल्या गांवांत शिकपाक आसात आणि आवय बापूय तांच्या संगातान आसतल्या वेळार सोमी तांचे दोळे ताचेर दवरून त्या भुरग्यांक राखतलो कसलेच वायट सकत ताका लागनासतना हर एका मेटामेटांनी सोमी तांकां राखून दी म्हणून मागया तशेंच आमी मागया साबार जाणां भुरगीं आज वायट वाट तर नासात कशा लागीं माऱ्याकार संकटीक ती बली जाल्यान जावंक पुरो सोमी ह्या वायट सवय येता तांकां भायर हाडून दी तांकां एक बरें जिवीत जियोंक परत तांणी फाटीं येवन आवय बापूयचो मोग समजून त्या पवित्र आत्म्याक तांच्या संगाताक घेवन कसलेंय तांणी डिसिशन काडून घेत असतना पयल्या पवित्र आत्म्याची ससाय मागून पवित्र आत्म्यान बरोवन एक डिसिशन काडून आमच्या हर एका भुरग्यांक सोमी आज फोव करून दी म्हणून मागया हर एक साबार जाणां भुरगीं आज ऑटिझमाक आनी वळख जाल्यान जावंक पुरो असल्या भुरग्यांक आमी सोमयाच्या हातान समर्पण दिवया आणि जे कोणे भुरग्यां खातीर आमच्या कडेन मागोवंक सांगला हर एकल्यांक उडास काण देवाच्या उतरे 3 फावटी रिपीट करया Psalm 142:7 बंदकड्यांतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो बंदकड्यांतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो बंदकड्यांतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो नमान बरी करपेन बरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू ह्या कारणांत आमी समर्पण दिवया साबार जाणां पिडेस्त भाव भयणी आसात आमच्या कडेन मागोवंक सांगला तांणी कसली पिडा आसा म्हणून सोमी जाणां आसा जावंक पुरो साबार जाणां कॅन्सर पिडेंत आसात आणि कॅन्सर जे ते किमो खाण घेवन आपल्या कुडीचें बोल तांकां उणें जावन वेते आसा आज त्या पिडे दरवी त्या कुटुंबाचें समाधान आज नास जालां जावंक पुरो समर्पण दिवया आज सोमी ताचे आमोलीक रगत त्या भाव भयणीचे शिंपडोवन खंडीत जावन तांकां तांच्या त्या पिडेतावन तो भायर काडटालो म्हण मागया जोन केल्लें उगडापण 20 आनी 1 वोळ 4 सांगता तांच्या दोळ्यांतली दुखां ती पुसून काडटलो मरण वा विळाप रेडणे वा दूख आनीक आसची ना म्हणून वय कशें त्या आरिगराक गुण केल्लो जेजू त्या रक्तस्रावाच्या स्त्रियेक गुण केल्लो जेजू देवसार लागिल्ल्या मनशाक बरो केल्लो जेजू आज आमचे मदें आसा
आज आमच्या कुडींत असली पिडा, आमच्याकडे मागोंक सांगल्या भाऊ बहिणीच्या कुडींत असली पिडा, आज खंडीत जाऊन तो त्याचे अमोलिक रगत शिंपडून गुण करतलो म्हणून आज खरी पातयेणी आम्ही दवरया आणि ह्याच वेळार आम्ही पातयेवया. कित्याक जेतना आम्ही सुम्याचेर भरवसो दवरून मागता आणि आम्ही सुरसुरता सुम्याक आमची खंडीत जाऊन तो आमचे सुरसुरे ताका बघून तो आमची तो आज खंडीत जाऊन नीट करून दितालो. जावंक पुरो साबार जाणां भुरगीं आज इन्क्युबेटरांत आसा, जावंक पुरो ICUंत आसा, जावंक पुरो आपल्या आवयच्या बसल्यात खेळाची जाल्ली ती भुरगीं आज थंय जिवन आणि मरणामध्ये कष्टात ते आसात. चला भुरग्यांक आमी सुमयाच्या हातान समर्पण दिवया. आमच्या कुटुंबान साबार जाणां पिडेस्त आसा, जावंक पुरो कसली पिडा म्हणून सुमी आज जाणा आसा. सुम्यान कित्याक सुम्यान रुसल्ली ती कूड आणि सुम्यान ताच्या सारख्या आणि स्वरुपाचे रुसल्ले त्या कुडीन आज खंयसर गी कसली पिडा आसा, जावंक पुरो पूण ह्याच वेळार सुमी ती पिडा काडनास पयस करतलो. कित्याक सुमी खंयसरी गेलो येता आसतना हळ्ळ्यांनी सुवार्ता प्रगट करन येता आसतना पिडेस्त आसले तांकां ताणें आपडले आणि तांकां बरें केलें. आज आमच्या ह्या मागण्या कुटुंबान आमच्याकडे मागोंक सांगले हर एका पिडेस्ताक सुमी आज आपडटलो आणि सुमी खंडीत जाऊन आज आम्ही सुमयाची स्तुती करता आसतना आमकां कसलीच पिडा आज दोसची ना म्हणून हर एका पिडेस्ताक सुमयाच्या त्या पांया समर्पण देऊन हे देवाचे उतर आम्ही रिपीट करूया. Psalm 55:22. तुझे तुझे वजह मुतरीस परिचय आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनुष्य आहे त्याचे दिवस जाणून दिवसाना. Psalm 55:22. तुझे वजह सरीस परिचय आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनुष्य आहे त्याचे दिवस जाणून दिवसाना. Psalm 55:22. तुझे वजह सरीस परिचय आणि तो तुका सांभाळतलो. प्रामाणिक मनुष्य त्याचे दिवस जाणून दिवसाना. नमान बरी कृपयान बरले समी तुझे सांगता श्री आंबेडकर तू सदैव आणि सदैव फॉल तुझे कुशी चेंजेस बग्यान बरी देवाच्या माये आम्हा बापियांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी रामेन. या क्रियेच्या काळात आम्ही समर्पण देऊन मागया आमची पवित्र सभा या पवित्र सभेचं नवो पाप साहेब झाल्या बापा लिओ 14व्या सोमयाच्या हातान समर्पण देऊया. ही पवित्र सभा त्याने बऱ्या तऱ्हेन चलोवंक जाय आसली सर कृपा देव ताका फावो करून दे म्हणून मागया. तशेंच बिस्पांक कार्दिनालांक याजकांक हर एकल्यांक सोमयाच्या हातांत आम्ही समर्पण देऊया. प्रत्येक तरान आम्ही भेटोवन दिवया आमच्या कुवेटच्या बसियन बंद जाल्ली तीन बेजमेंटचा परत सोमयाच्या नावान ओपन जावं दे. सोमयाची स्तुती करूंक तेंच्या लोकांक आराधन करूंक परत एक कोचे ती सुवात फावो जावं दे म्हणून मागया. येवच्या हप्त्यान जावंक अशा क्रिस्मा आणि कुंभाराच्या सक्रामेंता वेळार कितेंच अडखळ जायनासतना सोमी ताची वाट नीट करून दिवन दे. ताच्या परजेक ताची स्तुती करूंक जाय आसल्या हर एक अवकाश सोमी फावो करून दिवन दे म्हणून प्रत्येक तरांत आमी मागया. तशेंच आमी मागया आमच्या पिरगज विगारां पासत आणि हर एकल्यां पासत आज आमकां खंयसर आमची मागण्या जमत चलोन आसा हर एक आमच्या मागण्या जमत सोमयाच्या हातान समर्पण दिवया. प्रत्येक तरां क्रिस्तरायाची मागण्या जमत हांगासर वावरकाच्या हर एकल्यांक सोमयाच्या हातांत आमी समर्पण दिवन मागया. आणि जे कोणी आमच्याकडे विविध गरजां खातीर मागोवंक सांगला हर एक गरज सोमयाच्या हातांत आमी समर्पण दिवन देवाचे उतर आमी 3 फावटी रिपीट करूया. Psalm 119:105. 105. तुझे उतार माझ्या पावलाचं दिवो उजवाड माझ्या वाटेचं. Psalm 119:105. तुझे उतार माझ्या पावलांक दिवो उजवाड माझ्या वाटेचं. उजवाड माझ्या वाटेचं. Psalm 119:105. तुझे उतार माझ्या पावलांक दिवो उजवाड माझ्या वाटेचं. नमान बरी कृपयान बरले समी तुझे सांगता श्री आंबेडकर तू सदैव आणि सदैव फॉल तुझ्या कुशी चेंजेस बग्यान बरी देवाच्या माया मरणाच्या काळी रामेन. आम्ही 1 मिनिट स्तुती करूया. हालेलुया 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 तुझ्या हातामध्ये समर्पण देतो. सोमयाची हजारातल्या हर एक आमच्या भावबहिणीक सोमयाची आम्ही मागता सोमयाची आता मुखलाय तुझ्या हातात आम्ही समर्पण देऊन मागता सोमयाची जे किती शिकवण दिता सोमयाची शिकवण आमकां बऱ्या तरेन ऐकून आमच्या
चिवितांते अनुभव करो ते हर एक चे उत्तर देने संचे उत्तर आमचे चिवितात चेविते अडकळ्यास हर एक दैतान बाहेर वासले हर एक मग सुयाच्या नवे मग खूप ग्रहणाद्वारे चे ते उत्तर समयाचे सो आमच्या हर एक नवीन लागू जाऊन समयाचे समोर आणि चिविते आम्ही